संगवारी हो। संगवारी हो। जय जोहार। जय जोहार। जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। खाए नहीं है सर, नींबू तो अभी रेट हा भयंकर चलत हे। है नहीं रोशन? कितना चलत हे? 1000। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आपके अपन यूट्यूब चैनल भूपेश सीजी व्लॉग में स्वागत है, जोहार हे। त कैसे हो आप मन? आशा करत हो आप सबो झन स्वस्थ अउ मस्त हो संगवारी हो। तो आज हरे 17 तारीख, अउ रोशन अउ मैं घूमे बर आहन रेलवे क्रॉसिंग कोती, अउ अभी बजत हे शाम के 6:30। तो देखो आज के व्लॉग में का का होथे तेला। कैसे रोशन? चल बोल तो रोशन, रोशन चल बोल ना जी, बोल बोल, एती देखे थे। तो रोशन का का करत हे पगला टाइप ना रोशन? का करत हे? रेलगाड़ी के पटरी बना। रेलगाड़ी के पटरी बनाता नहीं तो बिछाई हे दे, बिछे नहीं हे ते में, है नहीं रोशन? चल जाबो उती घूमबो। संगवारी हो, ए हरे बांधा बराही तालाब, अभी पूरा सूख गए हे, थोड़ा सा बचे हे साइड पानी हे। अभी एमे शायद गोदी वोदी चलने वाला है, थोड़ा बहुत गोदी चले हे तैसे लागत हे। अउ ये हरे आमा पेड़, आमा फरे हे लेकिन दिखत नहीं होही, एक दू ठन परे हे उदे। बहुत पुराना पेड़ है संगवारी हो। अउ ये हरे जो केंद्री बेंद्री से रेलवे लाइन रही छोटे वाला, तेला पूरा उखाड़ दे पटरी ये दे। ये चौड़ीकरण होने वाला है संगवारी हो थोड़ा दिन बाद, तो देखत रहो व्लॉग में, रोड वोड बनही अउ रेलवे बढ़ही, तेला भी दिखाबो। कैसे रोशन? ऐसने रही कुछ नहीं। है? ऐसने रही कुछ नहीं होने। ऐसने रही कहाथे रोशन ह, यहाँ कुछ नहीं होय कहाथे। कब तक रही रोशन, बता तो तब बोले। है? जब तक रेलगाड़ी नहीं आए। जब तक? रेलगाड़ी नहीं आए। हाँ। रेलगाड़ी देखेस रोशन? के घाव देखेस? रोज देखथस? दीदी के शादी में घलोक देखे रहे। दीदी के शादी में? कदे दीदी के शादी में रेलगाड़ी देखे? बूढ़ी दीदी के शादी में। अच्छा, दीदी के शादी में रेलगाड़ी देखे हो कहाथे, तो ये शायद धमतरी में रेलगाड़ी देखे होही संगवारी हो, है नहीं रोशन? बीच में देखो, ये गांव में एक चीज बढ़िया सुग्घर देखे ले मिलथे। भैंसा मन तरिया में नहावत रहिसे, अब नहा के निकलत हे। गाड़ी में डहार सब घूमे बर आथे संगवारी हो। कावड़ बिछा है। ये गिट्टी मन ला रेल पटरी बिछाए रहिस ना, तो ओकरे बर बिछाए रहिस हे। अब का उखाड़ रहे, तो गिट्टी माढ़े के माढ़े हे एमे। नवा कब बनही रोशन रेलवे लाइन ह, बता दो। है? रेलगाड़ी आही त बनही। रेलगाड़ी एती लाथे कि एती लाथे? कती लाथे रेलगाड़ी, बता तो। एती लाथे? कती लाथे? एती ले। एती लाथे, कती जाथे? एती सोझ। एती सोझ जाथे। एती कोन गांव हे, बता तो। रायपुर। रायपुर हे। अब ये साइड कोन गांव हे? ए डहर? नया पारा। नया पारा है ना? राजिम नहीं है? लेकिन पटनी बनी थे, उड़ान के पटनी बनी। पटनी नहीं देखे सो डहर के? हैं? पटनी नहीं देखे? चल, कहाँ जाबो रोशन अब? अब घर जाबो। अउ ओमन कहाँ रे? वही दे, वही दे मन। कहाँ रे? के ठन हे रोशन ओहा? एक, दू, तीन, चार, पाँच, छे ठन हे ना? कहाँ रे ओहा? रेलगाड़ी। सात अउ आठ। रेलगाड़ी हे कि भैंसा हे ओहा? उदे, उदे तरिया म हावे, बीच तरिया म ते ह। दिखत नहीं हे तोला? चल, अब घर चलेंगे। घर जाबो? घर कती हे? हैं? नया पारा। नया पारा कोती हे हमर घर हे। पक्का? नहीं हे ता। वो आवत ते कहाँ रे? कहाँ रे रोशन हो? रेलगाड़ी हे का? कि ट्रैक्टर हे? आते हैं। पटरी है? तो पटरी बिछे नहीं हे तो रेलगाड़ी कैसे आही जी? है? आ जाथे रेलगाड़ी ह बिना पटरी के। हाँ। आ जाथे? हाँ। पक्का? कैसे है वो? देख, ट्रैक्टर है, वो मुड़त हे, दिखत हे? तोला आथे ट्रैक्टर चलाए रोशन? हैं? मुरकाए बर आथे? प्लास्टिक वाला ला? हैं? सहीच के वाले। सहीच के आ जाथे तोला चलाए बर? कब चलाहस सहीच के? ये आमा फरे ते दिखत हे रोशन तोला एमे के? देख तो बने ध्यान से देख तो। एको ठन नहीं दिखा, सब लोग टोर के खा डरे का आमा ला? कोन कोन एसो आमा खाहो तेला कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो, काबर कि छत्तीसगढ़ में आमा के चटनी अउ नींबू के तो अभी रेट हा भयंकर चलत हे। है नी रोशन? कतना चलत हे? 1000। एक ठक नींबू के रेट हा? 50। 50 कि 100? एक ठक नींबू के रेट अभी 10 रुपया प्रति नग हो गए हे। मार्केट में नींबू ले दे के देखे ल मिलत हे आजकल एकदम। हाथ कटा गे, देखा। कहाँ कटा हे? कटा हे नहीं। मत छुए करे कांच पूरा देख, दारू पी फोड़ के इकर फेंक दे है नी। बहुत हरामी रथे ना रोशन, वैसे रोड में नहीं फेंकना चाहिए कांच वाच ला। कोई गड़ जही त कैसे? गड़ जही नी? रेलगाड़ी फट ले गड़ही। रेलगाड़ी ल गड़ जही? हाँ। हैं? हाँ। तो रेलगाड़ी के तो चक्का लोहा के रथे, कैसे गड़ जही? गड़ जही। दूर ले गए, एक ठो पत्थर में रहूं तो कहीं पार कर दी। कुची कुची हो जाही ओकर चक्का में, लोहा के चक्का रथे ता। छेक जाबे रोशन, ये देख गिर जाबे। लाग जाही रोशन। का लिखाय, पढ़ के बता तो, एती ला। ये का लिखाय, पढ़ के बता। हाँ, पहली का लिखाय? रेलगाड़ी पटरी लिखाय। वो 5 लिखाय, ओकर बाद का लिखाय? 0 अउ वो 0, अउ ये तीर के निशान हे वो। हरे नहीं? हरे कि नो हे? अच्छा। वैसे काबर लिखा रथे, कोन कोन ला पता है संगवारी हो, कमेंट कराओ अउ बताओ मोला।